गजरा वाली, गजरा वाली, नखरा वाली वो। इतना भोला भाला भी नहीं है। ए, मैं भोला भाला ही हूँ, ठीक है? ए, चल। रोवत नहीं देखो पूरा, हाँसू भी, आप मन पिक्चर ला देखे बर जाओ, ठीक है? यूट्यूब में बनाना त नींबू लगावन हमन हा। अउ जब वो होइस ना, त ग्लिसरीन लगात रहन, तो लगाओ ना। खून खराबा पूरा सकल ला तो खूने ह तोप दे हे, से साले ह। ऐसे करिया होथे, ऐसने करिया होथे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणिशंकर। अउ अभी पहुंच चुके हैं छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में उत्ताधुर्रा। अउ उत्ताधुर्रा काबर पहुंचे हैं संगवारी हो, काबर कि मामला बहुत गंभीर है। गंभीर काबर है कि हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में एक ठो नवा फिल्म कइसे बंधना म बांधे रे। त संगवारी हो, कोन काला अपन बंधना म बांधे, कइसे मामला पूरा गंभीर है, तेकर सेती जाने बर आज पहुंचे हैं। अउ फिल्म के कलाकार हमर साथ में मौजूद है, जागेश सर है, पूनम गोस्वामी है और साथ ही साथ रुद्रा भैया है। त आप मन के सबसे पहली दिल से स्वागत है। राम राम, जय जोहार आप सबो दर्शक मन ला। तो कैसे हो भैया आप? एकदम मस्त, झक्कास, फर्स्ट क्लास। कोन बांध दे? तो हमर फिल्म आथे 27 फरवरी से, कइसे बंधना म बांधे, और एमे सब झन एक दूसरा के मया के बंधना म बंधाए, तेकर सेती नाम अइसने हमर फिल्म के। अच्छा, आप मन बताओ, आप मन के हिसाब से कैसे, कोन बांधे? मोला कोन बांधे ते नहीं समझ नहीं आता, मैं बंधाए हूँ अपने आप को, मोला कुछ समझ नहीं आते। रुद्रा भैया बताए। अरे भैया। जैसे हमर भैया बुलावत हे हमर पिक्चर के नाम ला, कइसे मया कइसे बंधना म बांधे रे। कइसे बंधना म बांधे रे, वैसने हेबे हमर फिल्म के नाम ह, कइसे बंधना म बांधे। ए ह त भुला गे, लेकिन आप मन ला नहीं भुलाना है संगवारी हो। आप मन एकदम याद रखे रहू, कइसे बंधना म बांधे, 27 फरवरी को आना है। हाँ, तो संगवारी हो, 27 फरवरी के आथे फिल्म ह, तो फिल्म में का कुछ खास रहने वाला है, चलो जानथन भैया मन से। तो बताओ सर, फिल्म में का कुछ ए दरी नया लेकर आए हो फिल्म में? Family drama, full on family drama. मतलब, मोर लड़ाई विलन से तो होथे, ठीक है, पति पत्नी के बीच जो अनबन होथे वो भी है, मयारू मन के बीच में अनबन होथे वो भी है, दाई ददा के बीच में अनबन होथे, जो घरेलू अनबन है वो भी है, प्यार है, तो सब कुछ है। अच्छा, फुल कंप्लीटेड। कंप्लीट। अच्छा, पूनम गोस्वामी से जानना चाहबो कि एखर जो है हमन कॉमेडी वीडियो देखत रहेन यूट्यूब में, लेकिन अब जो है फिल्मी दुनिया में कदम रख दे, त कैसे टाइप के मन के सफर मतलब होइस, तेला जानना चाहबो। सफर ला तो झन पूछो तभे बढ़िया हरे। हाँ। अतका कन मतलब घूम फिर के सफर होए हे कि मैं बताओ नहीं सकों, मेरा पूरा दिन पहा जाही। सफर जैसे भी रहिसे, लेकिन ये फिल्म ला बहुत अच्छा से करेन, मन बहुत मजा आइस फिल्म ला करे में, तो बहुत ज्यादा एक्साइटेड हूँ मैं अपन आप पहली बार बड़े पर्दा में देखे बर। अउ सबसे पहली तो आप मन के धन्यवाद करूँ, जेन आप मन मोला इतना ज्यादा सपोर्ट करे हो, यहाँ तक लेके आए हो। अउ हाँ, आप मन ला ये भी कहना चाहूँ, जैसे यहाँ तक लेके आए हो, वैसने मूवी ला देखू अउ ओते कन मया दुलार देहू, अउ अब्बड़ कन मया दुलार देहू। ठीक है? जी, आप मन पहली से सोचे रहे हो कि फिल्म में काम करना है, कैसे टाइप के आप मन ला ये फिल्म में ऑफर कैसे आइस? ऐसे तो मैं कभू सोचे नहीं रहे हूँ कि मोला कभू फिल्म भी मिलही करके। जी। और एकर जो प्रोड्यूसर है हमर मन के प्रभात कुर्रे भैया हा, वो गे रिहिस हमर टीम में, जो हमर मन के कॉमेडी वीडियो बनाथे ना, ओकर जो ऑनर है महेंद्र स्टूडियो वाले, जो महेंद्र भैया, ओकर करा गे रिहिस हवय, ओकर करा बातचीत होइस हवय, त वो मोला एमन बोलिस हे कि लेना है अब पूनम ला मूवी में करके, त ओकर से होइस हे, त वो काम मिलिस हे। हाल ही में आप मन के हमन देखे हैं टीना टप्पो फिल्म में देखे हैं, तो आप मन के पहला फिल्म कौन हरे? पहला फिल्म तो यही हरे, लेकिन ये कुछ कारण के कारण अभी नहीं आ रहिस हवय। पहली फिल्म वही चागी से, वो आप मन कहिथो ना लड़ाई झगड़ा वाले, तो देख डरो ना लड़ाई झगड़ा वाले। अब ना एक ठो अलग वाले रूप ला देखू मोर ये वाली फिल्म में, कइसे बंधना म बांधे रे। अच्छा, तब ये फिल्म ले लेकर आप मन कितना ज्यादा एक्साइटेड हो? अब्बड़ अकन, बता नहीं सकूं। तो संगवारी हो देख सकत हो, खुशी तो अब साफ साफ चेहरा में दिखत हे। तो रुद्रा भैया से जानबो कि बताओ भैया, आप मन के पहला फिल्म है कि दूसरा फिल्म है, कौन से नंबर की फिल्म है? ऐसे तो यह पहला फिल्म हरे मोरो यह, काबर कि जैसे बताइस हे कि बहुत पहले के शूट हो गे रहिस हे। जी, आप मन के भी हम फिल्म देख चुके हैं, हंडा में भी आप मन हंडा में तो मैं, हाँ, छपरी वाला रोल करे रहे हूँ मैं। जी। हाँ, एमा तो कैसे टाइप के आपके किरदार होने वाले हैं? एमा तो एकदम खूंखार विलन। बोले तो आप मन पोस्टर तो देखेच हो हमर कइसे बंधना म बांधे के, तो खून खराबा पूरा सकल ला तो खूने ह तोप दे हे, से साले ह। ऐसे करिया होथे, ऐसने करिया होथे। एकदम पुष्पा भाऊ बनना है। पुष्पा भाऊ तो नहीं सर, करिया टूरा हरंव, करिया टूरा बनहूं मैं। अच्छा सर, हमन आप मन से जानना चाहबो कि ये फिल्म के आप मन ला ऑफर कैसे आइस? ऑफर सर, अइसने अब जैसे बताइस हे, प्रभात कुर्रे मोला फोन लगाइस हे, मैं रायपुर में रहे वो टाइम में। वो शायद मोर गाना वाना देखे होही इंस्टाग्राम में, जैसे भी हो, तो ओकर फोन वोन आए रहिस हे मोर करा कि सर ऐसे ऐसे बात है, एक विलन के रोल आप ला करना है। जी, जी। बिल्कुल सर, विलन के रोल तो कर लूँ मैं। ऐसे आगू रहता हूँ। ऐसे बस सर। सर, आप मन ला, आप मन एज विलन के रूप में दिखने वाला हो फिल्म में, हाँ, है ना? सर। तो आप मन तो हीरो बरोबर दिखत। अरे, वैसने बात नहीं है भैया, बहुत बहुत धन्यवाद। ऐसने बतात रहेगा। हैं? एकदम। मैं तो कभू नहीं सोचे हूँ भैया वैसने। हाँ सर, कोई प्रोड्यूसर, डायरेक्टर आप मन ला हीरो के रूप में लेना चाहिए तो कैसे टाइप के, मतलब? तो बिल्कुल, बिल्कुल खुशकिस्मत रहूं मैं हा कि मोला हीरो बर अगर लिही त सर मैं हा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। कर लेबो सर, जो मिल जाए सर। जी, तो अब हमन आज जगेश भैया से जानना चाहबो। सर, आप मन बताओ, और कौन से कलाकार मन दिखने वाला है, बताओ। तो ये फिल्म में मोर साथ है पूनम गोस्वामी जी, जेन ला आप देखत हो, रुद्रा भाई है, मोहित जोशी जी है रुद्रा भाई के साथ में। हमर फिल्म के दूसरा हीरोइन है आरवी सिन्हा जी। मोर माँ के कैरेक्टर में दिखही दिव्या नागदेव जी है, और मोर पापा के कैरेक्टर में है आनंद सर है, और लॉरेंस दादा है, रीना मैम है। तो बहुत बहुत सारा कलाकार है, बहुत अकन कैरेक्टर है और बहुत मजेदार मजेदार कैरेक्टर है। तो संगवारी हो, आप मन सोचत हो बंधा में बांधे के कैरेक्टर, मतलब ट्रायंगल में जो है एक और हीरोइन दिखत हे, ये कहाँ है, नहीं दिखत हे, तेकर बारे में बताओ, कहाँ है? बस अभी तो यहाँ अवेलेबल नहीं है, काबर कि आरवी जी के शूट वगैरह चलत है, तो आप मन ला कोनो ना कोनो इंटरव्यू वीडियो में जरूर दिख जाही आरवी मैडम ह। अच्छा सर, आप मन के फिल्म में कैसा टाइप के किरदार रहने वाला है, बताओ। मैं हमेशा से भोला भाला किरदार, सिंदूर में भी मैं भोला भाला किरदार निभाए रहे हूँ, गाना भी मैं वैसने ही करता हूँ। रुद्रा भाई डांस वाले गाना करथे और मैं हा थोकन एक्टिंग वाले, भोला भाला वाले कैरेक्टर कर लेता हूँ, लेकिन एमे मैं हा इतना भोला भाला भी नहीं है। एमे भोला भाला ही हूँ, ठीक है? ए, चल। अच्छा। तोर तो कहे ले। ए हा, ए काहे लड़त रथे सबसे, भले फिल्म में लड़े नहीं है, फिल्म में अलग किरदार दिखही लेकिन मैं भोली भाली हूँ। लेकिन ऑफ स्क्रीन ये देखो कैसे लड़त है। ऐसे नहीं बोलना है। तो मैं भोले भाला हूँ, तो मैं भोला भाला हूँ, तो कैरेक्टर भी भोला भाला वाले भी है, ओकर बाद शराबी वाले भी है, झगड़ा लड़ाई भी हो जाथे, गुस्सा भी आथे मोला फिल्म में, तो बहुत सारा कैरेक्टर देखे ला मिले। अच्छा, हम फेंक देता हूँ। वो सीन के टाइम तो मजा देखा था ने फिल्म में, ट्रेलर में आप मन एकदम रोवत हो, गावत हो, का चक्कर है? बताऊं भैया, मैं रोवत हूँ कि हांसत हूँ, तेला अपन पिक्चर में देखे बर जाओ, काबर अभी नहीं बताऊं। कब आई पिक्चर? 27 फरवरी के। रोए कैसे हस, तेन ला बता ना, स्क्रीन में आंसू कैसे निकालत हस? मैं तो हमेशा ऐसे हमन यूट्यूब में बनान ना, तो नींबू लगावन हमन। हाँ। और जब वो होइस ना, तो ग्लिसरीन लगात रहन, तो लगाओ ना, इतना खजवाए रात कन आँखी हा, इतना ज्यादा, का बताऊं मैं, मोर ओ टाइम ना मोर आँखी हा, एक कनी भी कुछ भी लगाथों ना तो लाल हो जाथे। रोज कौशल ला बोला, तुम रोज रोवाथो, मोला रोज आँखी खजवाथे। ए दरी संगवारी मन ला, ए दरी आप मन ला पूरा रोवत देखे मिली है। हाँ, रोवत नहीं देखो पूरा, हाँसू भी, आप मन पिक्चर ला देखे बर जाओ, ठीक है? अच्छा, फिल्म ला देखे ला आहू तब पता चलही, है ना? हाँ। राकेश भैया, गीत संगीत फिल्म में काखर काखर है? गीत संगीत तो डीजे अश्विल जी दे है, हमर क्रिस भाई पूरा लिरिक्स वगैरह लिखे, गाना बना है और बहुत सुंदर सुंदर गाना है। अनुराग भैया, कंचन जोशी जी है, अनुपमा मिश्रा जी है, सुनील सोनी जी है, शुभम साहू, मोनिका वर्मा और हाँ, वही। शैल किरण जी के भी गाना है और क्रिस भाई के बहुत अच्छा गाना है जी, आप मन ला थिएटर में देखे ला मिलही। हाँ। लेकिन एकदम तो बहुत सुंदर गाना है, तो बहुत सारा सिंगर मन भी है। एक तो गाना जो है 1 मिलियन के आसपास जाने वाले, वो गाना सुनना चाहूँ, मन मोहनी ना भैया? मन मोहना। मन मोहना है गाना। आए, हाँ। मिल के आते कहते, ऐसे करते। गाना अब तो जान रहे होबे। बांधी डारे मया तोर संग, भरे तहीं जिनगी मा रंग। जुड़ मोला याद नहीं है, मोला याद नहीं है, एकर सेती याद नहीं करे, गुस्सा है कि मोला गाना नहीं मिले, एको ठन करके गुस्सा है। तो गाना ला ना, हमर भैया एकर सेती याद नहीं रखे, ताकि आपन खुद जाके सुनो के। हाँ। तो संगवारी हो, यूट्यूब में डल गे हे गाना, आप मन जाके सुन सकत हव। अउ संगवारी हो, रुद्रा भैया गाना नहीं गाइस हे, कोई बात नहीं, लेकिन हम ओकर से फिल्म के डायलॉग जरूर बोलबो। अरे बाप रे, माफी चाहत हूँ सर, काबर कि ना बहुत दिन हो गए ये शूट है ना, तो मैं भुला गए हूँ। एक आध ठो डायलॉग। ऐसा में थोड़ी चली भैया। कौन सा, मोला याद नहीं आ। मैं मतलब आप मन के शूटिंग के कुछ खास पल जानना चाहबो आप मन के। खास आप मन के कैसे टाइप के आप मन के वहाँ रहिसे? खास पल मोर अतने हे सर, जैसे कि रात में हमर मन के एक सेवा चले, एक रूम में हमन ह सेवा गावन। झूम झूम। हाँ, एक वीडियो भी बना के डाले रहों मैं यूट्यूब में, व्लॉग में मैं, हाँ, पूरा मतलब रात जैसे शूट कंप्लीट होतिस ना हमर मन के, तो हमन आतेन, फ्रेश व्रेश होतेन और बैठतेन, बढ़िया मस्त सेवा गीत गातेन, बाजा बजातेन, मजा आ जातिस हमर। दर्शक मन सब ताली बजातेन। हाँ, अउ हमर साथ एक दादा रहिस हे, वो बहुत सारा चीज हमन ला सिखाइस हे, बहुत सारा गोठ बात करेन ओकर साथ, ओकर साथ रह के बहुत सारा सीखे बर मिलिस हे हमन ला। अच्छा। हाँ, का नाम रहिसे? लॉरेंस दादा। लॉरेंस दादा। जी, कौन से गांव में शूटिंग होइस हे? ये खोंदरा गांव में शूटिंग होइस हे, बहुत अच्छा गांव है खोंदरा, नामे अच्छा है सर एकर। ये फिल्म कितना दिन में ऑलमोस्ट शूटिंग कंप्लीट कर डरे? एला बताइए। ये फिल्म हमन ड्रामा पार्ट तो 22 दिन में कंप्लीट करे हन, और इतना जल्दी एकरे सेती होइस काबर कि मोबाइल के डिस्ट्रैक्शन नहीं रहिस हे, वहाँ पे नेटवर्क ही नहीं रहिस हे। तो डिस्ट्रैक्ट होवत ही नहीं रहिस कोई, सब जल्दी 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 सीन करे याद करके। तो 22 दिन में ड्रामा करे हन और अपन 8-9 दिन में गाना कंप्लीट करे हन। जी, तो जगेश भैया, फिल्म के और का कुछ, मतलब अनुभव कुछ शेयर करना चाहू? देखो, अनुभव तो ये बता पाही, कि अरे हाँ, मैं वही बोलने वाला रहे हूँ कि ना, रुक तो, मोर को जान दे, अनुभव ला हमर उतरा भाई। हाँ, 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 दादा, दादा। देखो भैया, मैं पहले बता देता हूँ, अनुभव बहुत बढ़िया रहिस हे। अनुभव बहुत अच्छा रहिस हे। पूनम दीदी बता, कतका बड़े चैलेंज रहिस, कतका डिफिकल्ट रहिस कि कॉमेडी के बाद सैड वाले जो है किरदार ला ये करना, बिल्कुल, दिखाना। बिल्कुल। ले रुक जा, सांस ले लेता हूँ पहली। कॉमेडी के बाद का के? मतलब सैड, मतलब रोए वाले, रोए धोए के किरदार। सैड वाला एकर से पहले भी कर चुके हूँ, लेकिन अइसनहा नहीं करे रहे हूँ जो एमा करे। मतलब ऐसे तो सैड वाला सीन करे, लेकिन मजा बहुत आइस हे, बहुत बढ़िया लगिस हे। और एमा अइसनहा करे हूँ, अइसनहा कभू यूट्यूब में नहीं करे रहे हूँ मैं, हाँ। तो आप मन देखे बर जाहू ये फिल्म ला, काबर कि अभी तक तो आप मन मोला यूट्यूब में देखे हो, अइसने करत देखे हो यूट्यूब में एकदम नॉर्मल वाले। तो एमा थोकन अच्छा वाले है, तो आप मन देखे बर जाहू, ठीक है। और जैसने आप मन मोला यूट्यूब में मया दुलार दे हो, यहाँ तक लेके आओ, वैसने मया दुलार देहू, ठीक है। अच्छा, फेंकू ल कहाँ करे आप? फेंकू कहाँ है, हमन बताओ, कहीं फेंक दे, वैसे लगत हे दादा। फेंकू फेंक दे हो। अब जनता मन कमेंट करही, है ना? तो जनता मन ला कमेंट करे के जरूरत नहीं है, काबर कि देख भाई, एक एक्टर ह स्वतंत्र रहिथे, ओहा मतलब मैं भी हूँ, फेंकू भी है, फेंकू ला अच्छा काम मिली, फेंकू भी कर सकथे, काबर कि फेंकू के लायक, मतलब फेंकू एला कर सकथे, तो ओला फेंकू ला काम मिली, मोला मिलिस, मैं ओकर लायक रहे हूँ तब भाई। ऐसे तो मैं अपन आप ला नहीं समझत रहूँ कि मैं कभू मूवी कर पाहूँ ऐसे, लेकिन अगर मोला मूवी मिलिस, मैं ओला कर पाहूँ। हाँ, मोला फेंकू भी सपोर्ट करिस, मोर पूरा टीम सपोर्ट करिस, मोर पूरा टीम भी करिस वहाँ मोर शूट में, त वो अच्छा से कर पाए हूँ मैं। आप मन कहा था ना कि यूट्यूब से कैसे यहाँ गए हो, तो कैसे करो, हाँ, मोर लिए बहुत ज्यादा डिफिकल्ट रहिस हे। शुरू के सीन ला मैं ना, शुरू के दिन के सीन ला मैं नहीं कर पात रहूँ, मैं कैसे करूँ, कैसे करूँ, कैसे करूँ, लेकिन कर लिहूँ, काबर कि मोर टीम मेंबर मोर सामने में रहिस हे। जी। हाँ, और मोर डायरेक्टर भी समझाइस हे थोड़ा बहुत। हम मन तो समझात रहे। अरे नहीं ना, बताहूँ तो थोक थोक समझाइस हे उमन ना शुरू के दिन के ला, त ओखर बाद उमन चले गिस हे वीडियो बनाए बर, ओखर बाद ई मन समझाइस हे, ठीक है? हाँ, खुश? हाँ। और बाकी हमर मन के कौशल पटेल जो भैया है डायरेक्टर, वो भी बहुत अच्छा समझाइस हे, एक नंबर डायरेक्टर है, पहली मूवी, लेकिन आप मन ओकर साथ काम करू ना, अगर आप मन ला काम करे के मौका मिली तो कभू लगबे नहीं करे कि पहली डायरेक्टर। आने वाला समय में आप मन के फेंकू पूनम के जोड़ी बड़े पर्दा में दिखने वाले? हाँ, बहुत जल्द। हाँ। बहुत जल्द ये एखर शूट है ना, यही मार्च में ऐसे शूट चालू होने वाला है। अभी कुछ कारण के कारण नहीं होते हुए, कारण के कारण नहीं होते हुए होही, ठीक है? तो आप मन देखो। संगवारी हो, अगोरा रखा। ओखर से पहली आप मन ला कौन से फिल्म देखना है? ओखर से पहली आप मन देख भी चुके हो, ऐसे मत कहियो कि पूनम ना छोड़ के जाके शूटिंग कर ली जाए, क्योंकि पहली फिल्म मोर फेंकू के साथ ही आए हे, और दूसरा फिल्म एदे आवत हे, कैसे बंधना में बांधे रे, तो ओमा मैं लीड में हूँ, तो आप मन देखे बर जाओ, सेकंड लीड में हूँ, तो देखे बर जाओ आप मन ह। अब बाकी तो आप मन ला देखे के बाद समझ में आही कि लीड में है कि सेकंड लीड में है, तो आप मन एक बार देखे बर जाओ। फिल्म आथे 27 फरवरी के, कैसे बंधना में बांधे रे। हाँ, तो एक बार साथ में गा देते हो गाना ला। हमर फिल्म में दू ठन गाना है, एक ठन गाना ला तो आप मन सुन डरे हो, नहीं सुने हो तो रंग दे क्रिएशन चैनल में जाके देख सकते हो। और एक ठन गाना अउ हवे, गजरा वाली, गजरा वाली, नखरा वाली वो, गजरा वाली, गजरा वाली, नखरा वाली वो, दिल होगे, होगे वो दीवाना, मयारू मोला मया लागे ना। तो जाके आप मन पूरा गाना ला यूट्यूब पे देखो। और 27 तारीख के फिल्म आथे, फिल्म ला देखे बर जरूर आहू। आप जम्मो झन ला झारा झारा नेवता है। तो ये रही संगवारी हो आज की वीडियो, कैसा लगिस आप मन कमेंट करके जरूर बताहा। फिर मिलता मैं आप मन के साथ एक नया वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।